Presented by Chand Recording Studio, Bheja Road, Barsam. केम्हरे उगलई चान सूरजबा केम्हरे उगलई तारबे हो हाय। केम्हरे उगलई चान सूरजबा केम्हरे उगलई तारबे हो हाय। हाय बोलो हाय हो हाय अल्लाह कौन रे बाबू बनाबै झरनिए हो हाय। Music by Anas Anjan. पूरबे उगलई चान सूरजबा पछमे उगलई तारबे हो हाय। पूरबे उगलई चान सूरजबा पछमे उगलई तारबे हो हाय। हाय बोलो हाय हो हाय अल्लाह हुसैन बाबू बनाबै झरनिए हो हाय। Presented by Chand Recording Studio, Bheja Road, Barsam. उगिर गेलै चान सूरजबा कटिर गेलै बसबे हो हाय। उगिर गेलै चान सूरजबा कटिर गेलै बसबे हो हाय। हाय बोलो हाय हो हाय अल्लाह बसबे के बनो है झरनिए हो हाय। सासुर बजबे टूटा की नाना बजबे थपरी हो हाय। सासुर बजबे टूटा की नाना बजबे थपरी हो हाय। हाय बोलो हाय हो हाय अल्लाह सुनी रे मन में मारे लगलै सलबे हो हाय। Music by Anas Anjan. नाना दो भौजैया मिली गेली आई बाजरिए हो हाय। नाना दो भौजैया मिली गेली आई बाजरिए हो हाय। हाय बोलो हाय हो हाय अल्लाह बैठ रे गेली आई भारी दुकान में हो हाय। अखन अपने सब सुन रहल छी चांद रिकॉर्डिंग स्टूडियो के शानदार प्रस्तुति। मोलबे लगलौं झरनिया छूट है पासन में हो हाय। मोलबे लगलौं झरनिया छूट है पासन में हो हाय। हाय बोलो हाय हो हाय अल्लाह दस रे बीस बेनिया डोलाबे हो हाय। नैहरे में रही तौं धकम धोखा खेलतौं हो हाय। नैहरे में रही तौं धकम धोखा खेलतौं हो हाय। हाय बोलो हाय हो हाय अल्लाह सो शहर में लागो है के बड़िए हो हाय। लिखने छै अन्ना सब भैया अपने से मरसी
presented by Chand Recording Studio, Bheja Road, Barsam.